आधी रे आ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन अवज खिदमत में प्रोग्राम पेश कजो खबर की दुनिया पे मई बजार टवी सूमर के ऊँह पोग खबरू की दुनिया सण करो मेज़बान हबीब लगारी सब का पैरियाँ पे पेश करूँ खास खास खबर सिंध के कौम परस्त पार्टियों पारा एक भेरों बीहर आदमशुमारी रद सिंध लाइ झाखोड़ींदड़ राजकुमार लाणू करे वियो नामियरे अदीब परेलू ऐं संस पुट ते तशदुद ख़िलाफ़ु एतिजाजी मुज़ाहिरा हैदराबाद में पहिरीं मई मज़दूरनि जे आलमी ॾींहुं जे हवाले सां कम्युनिस्ट पार्टी तरफ़ां मशल बरदार रैली अॼु मज़दूरनि जे आलमी ॾींहं ते मुख़्तलिफ़ शहरनि में पिणु रैलियूं कढियूं वेंदियूं सिंझोरे में हारी अॻुवाण जी बाज़ियाबी लाइ हड़ताल हाण पेश करियूं था सिंध जे कुंभरस्तनि सियासतदाननि दानेश्वरनि यादिपन डिजिटल आदमशुमारी खे मुकमल तौरु रद करे छॾियो सिंध की आदमशुमारी जहाँ अंग अखर घट कराची में परडेहन के गणप में शुमार करणवारो अमल धरती धड़ियों के अकिलत में तब्दील कर तारीख़ी जाग्राफी अवद खिलाफ़ वहीसाजिश करार जल्द सिंध एक्शन कमेटी को इजल सदायण सजी सिंध में फीथारोक हड़ताल कर चिताव हैदराबाद प्रेस क्लब में प्रेस कॉन्फ्रेंस के खिताब कयाज़ लतीफ़ पलीजे ताली आदमशुमारी कबूल ना डिजिटल आदमशुमारी वसीले निशानो बणाया पो वे एम क्यू एम ऐं हिक मज़हबी पाटी जे चवण ते असां थे कूड़ी आदमशुमारी मढ़ी वई आहे एम क्यू एम खे गैरकानूनी परडेहनि ते एतिराज़ु न आहे बिहारनि बंगाल बर्मिन ते एतिराज़ु न आहे उन्हनि कराची में रेड़ा हलाईंदड़ मज़दूरी कंदड़ सिंधियुनि ते एतिराज़ु आहे सिंध खे डिजिटल आदमशुमारी क़बूलु न आहे जंहिं में ॿ हज़ार सत्रहं जे अंगनि अखरनि घटाए वॾो फ्रॉड कयो वियो आहे हुन चयो सरकार में शामिलु सियासी जमायतनि ऐं अपोज़िशन जमायत तहरीक انصاف तोड़े अदलिया जी एजंडा में सिंध नाहे जीअं सिंध मुहाज़ जे चेयरमैन रियाज़ चाडी चयो त ज़ाली डिजिटल आदमशुमारी वसीले पंजाब मुल्क जे पार्लियामेंट ते कब्ज़ो करणु चाहे थो हिन मुल्क ते पहिरें ॾींहुं खां वठी पंजाब क़ाबुज़ु बणियलु लाइ फराडी आदमशुमारी सां सिंध जा वसीला लुटणु चाहिनि था सिंध यूनाइटेड पाटी जे मर्कज़ी जनरल सेक्रेटरी रोशन बुरड़े चयो त एस यूपी ज़ाली आदमशुमारी खे पहिरियों ॾींहुं खां वठी रद करे चुकी आहे पी डी एम सरकार पंहिंजे इक़्तदार खे ॾेख ॾियण लाइ सिंध दुश्मन खे फ़ाइदो पहुचाए रही आहे अदीबी दानेश्वर बद्रचना चयो त सिंधी वहद ख़िलाफ़ु जेका बि साज़िश थींदी उनसां मज़ाहिमत कंदासीं सिंधियुनि खे ज़ाली आदमशुमारी सां अकिलियत में, में तब्दील करण साज़िश सटी अ वई आहे जानिसारानि सिंध जे अदीब शफ़ीक मूसी चयो त आदमशुमारी दुरुस्त ना अवामी तारीख़ जे मरकजी काउंसिल जो इजल मर्कजी सदर लाल जलवाल की सदारत में हैदराबाद में थे सिंध मुल्की आलमी सियासी मुआशी सूरत तफसीली जायज़ो वी अहम फ़ैसला क्या व्या जडि डिजिटल आदमशुमारी जहाँ नतीजा कबूल न करण ज फ़ैसो किया डिजिटल आदमशुमारी में सिंधी आबादी घट जाहिर कर मज़्मत कई वही रसूल बश पलीजे वर की वरसी के खे सलामी पेश कर सत जून जुंगशाही भरसा गोठ मुंगर खाना पलिजो में संस्था आखिरी आराम गाह जलसे करण जो फैसलो वो इजल में चीव वो तो एम कैम जी फरमायशते आदमशुमारी मुद्दों बार बार बद सिन के अकिलियत में तब्दील करण कर मनसूबो है आदमशुमारी जा नतीजा एम क्यू जी मर्जी मुताबिक़ आदमशुमारी खां अॻु ई तय थियल हुआ तंहिं करे आदमशुमारी जे नतीजनि खे सिंध जो आवाम मुकमिल तौर ते रद थो करे इजलास में अवामी तहरीक जे मर्कज़ी जनरल सेक्रेटरी नूर अहमद कातियार एडवोकेट साजिद मैसर डॉक्टर रसूल बशी ख़ासिक़ली अब्दुलकादर रांटो उमराह समूह डॉक्टर दिलदार लगारी आतिफ़ मलाह साइदा परिहाड़ हाजी ख़ान समूह एडवोकेट इस्माइल ख़ासके इज़हार दाऊद पुटु ऐं ॿिनि पिणु शिरकत कई आवामी जमहूरी पार्टी जे सदर सेद लाल शाह खादम टालपुर डॉक्टर असलम परवेज़ उमराणी शेर चांडियो कलीम मलिक ऐं ॿियनि चयो आहे त वोट ऑफ कॉन्फिडेंस जी आड़ में एमक्यू में जमायती इस्लामी लाइ आदमशुमारी जो मुदो वधायो पए वियो सिंध जो आवाम फ़रमाइशी आदमशुमारी खे रदि करे थो फ़रमाइशी आदमशुमारी मुनक़िद कराए पी पी सिंध दुश्मनी कई आहे सिंध सिंध में हिंदू बिरादरी के मा दड़ा राजकुमार देहांत करे वो राजकुमार अमेरिका में दिलिय दौरे सब पसाह पूरा क्या जडन सन्समढ़ सिंध याद रहे तो राजकुमार हिंदू के औरतन जो ज़ोरीअ मज़हब तब्दील कराइणु वारे मामले ते हिकिड़ो सगारो आवाज़ु हो हुन हमेशह हिंदू बिरादरी ऐं असिंध जे माण्हुनि लाइ जदजहदु कई ऐं ॼाखोड़ कई हमेशह सच जो साथ ॾिनल राजकुमार जे विछोड़े वारी ख़बर सिंध में सोगव वारी लहर पखिड़े छॾी आहे साईं जीअं सेज जो पहिरोकार ऐं जीअं सिंध मुहाज़ जो अॻुवानज़ी उमर्दीन अमर जुणे जो सतरि सालनि जी जिमात में राति घर में किरी पवणु करे धकु लॻण सबबु दिमाग़ जूं रगूं डैमेज थियणु करे लाॾाइणो करे वियो जंहिंजो तॾो ईदगाह राधण भरिसां संसदु याशिगाह ते विछायो वियो आहे संसदु जनाज़ नमाज़ में जीए सिंध मुहाज़ जे चेयरमैन अब्दुल ख़ालक जुणेजो हाशिम खोसु आज़ाद काज़ी ख़ानमंद भईयो रोशन कलोड़ो जगदीश आहूजा सिंगर नूनारी सरवराबड़ो नगर चना मुजिबु रहमान कलोड़ो साफ़िन अब्दुलस्तार मीराणी अली शेर जुणेजो ऐं ॿियनि शिरकत कई मरहूम खे क़ौमी झंडे में वेढ़े मुसाफ़िर पीर जे क़ब्रस्तान में मिटी माउ हवाले कयो वियो پارٹی पार्टी ऑफ पाकिस्तान पारां पहिरीं मई पुरहितनि जे आलमी ॾींहुं जे हवाले सां काल हैदराबाद प्रेस क्लब مشل मशल बरदार रैली कढी वई उन मौक़े ते कम्युनिस्ट पाटी ऑफ पाकिस्तान जे मर्कज़ी सेक्रेटरी जनरल काम्रेड इमदाद काज़ी चयो त मज़दूर बिरादरी विराहिजी वई आहे सरमाएदार मैशतें वसील ताबज़ वो तो शिकागो के शहीदों के सुर्ख सलाम पेश क्यों था आलमी मालियाती इदार जर्ज मान मत बार बणजी वायाम मू मे गभे तलीमी सेहत ला परेशान है हाँ वक्त अची वे तो पुरे त अग अचन आरमादार को घेरों तंग कंधी अदबी संघ के आगूणे सैक्रेटरी जनरल परियल दायु ए सन्सपुट इर्शाद परेल दायु के अगवा करें मुबिना तुर्ज निो बणायण वे अमल खिलाफ़ सिंधी अदबी संगत तरफा सिंजे मुख्तिफ़ शहर में एतिजाजी मुजाहरा हैदराबाद में सिंधी अदबी संगत जाम शोरों तरफा परियल दायु के तस्दु निशानो बणाने नई मलक या आगा जफर की अगवाणी में ऐतिजाजी मुजाह घोटकी में अली हसन सरकीय ताज सरोही परवेज़ महर ऐं टंडे मोहम्मद ख़ान में आज़म भट्टी आगा जान आगा एजाज़ जिसकाणी मटिया में ख़्याल खत्री रफ़ीक़मरू अयाज़ चंड ऐं नौशरे फ़िरोज़ में पिणु एतिजाज कयो वियो लाड़काणे में वफ़ा सालेह राजपर सालिहा बासी मजिद सिंधी बाडह में गुलामंद भट्टी परवेज़ सोलंगी ख़ैरपुर में अनवर परदेसी एजाज़ जीवन ऐं क़ासिम मलिक जी अॻुवाणी में एतिजाज कयो वियो अॻुवाणनि मुतालबो कयो त संस पुटु तशदुद कंदड़ जवाबदार खिलाफ़ कार्रवाई कई वजमाबाद में टिन बलूचिस्तान के शहीद एहकार कतल फुर्कान सुमरों की बाजियाबी ले हलदड़ आपरेशन नाकाम इलाक़े में कायम पुलिस चौकी त धारियन हमलों करेंकमाबाद ज पुलिस अहलकार अगवा करें वा मुरादाद थान की हद जागीर जखरणी में बलूचिस्तान के शहीद एहलकार कतिल ॾोहारनि जी गिरफ़्तारी मगवी फुरकान सुमरो जी बाज़ियाबिले इलाइक़े में हलंदड़ आपरेशन नाकाम थी वियो आहे ॿ ॾींहं अॻु हलंदड़ आपरेशन में पुलिस ॼाणायल ॾुआारनि जा थाक घरघाट ऐं फ़सुलु साण समेत चालीह खां वधीक औरतनि ऐं शक में तेरहं मर्द गिरफ़्तार करे नामालूम हंधु मुंतिल कया जंहिं बाद गुज़िरियल छंछरु या अचण वारी राॼु देरि सां मिठू शाह गेंग ऐं जखराणी कबीले जे हथियार जदीद हथियारनि सां इलाइक़े में आरज़ी तौरु क़ाइमु ख़ालिद नवाज़ पुलिस चौकी ते हमिलो करे डि॒नो ज़रीनी ॾुहारनि जे वायरल थियल वीडियो मुताबिक़ त हदि जे मुलादाद थाणे जो एसएचओ कादर चांडियो बि मौजूदु हो जिते पुलिस ऐं ॾोहारनि में दुबदु मुक़ाबिलो थियो जंहिंमें एस एच ओ फरार थी वियो ऐं धारियल चौकी ते कब्ज़ो करणु समेत ॿिनि पुलिस एलकारनि नूरद्दीन भटी ऐं एलकारु शमसुद्दीन खे यरगमाल करे हिस हथियार खसे खेनि अॻव करे विया घोटकीअ भरिसां हफ़्तो अॻु धाड़नि थां अॻुवा थियलु इक़बाल मगसी ऐं अब्दुलबा असित मगसी जी बाजियाबी लाइ एतिजाज जी मारज करे थाणे भरिसां पीपल चौक ते धरणो हयो वियो उन मौक़े ते ख़ालिदु हुसैन लाखो एयाज़ लतीफ़ु दायो लालब्श घोटो ऐं ॿियनि चयो त हिकु हफ़्ते खां मॻव इक़बाल मगसी पंज मासूम पुटु समेत धाड़ियल जे क़ैद में आहे इख़्तियारनि बालक जे अॻुवा वारे वाक़िअ जो को बि नोटिस नाहे वरितो हुननि मुतालबो कयो त फौरी तौरु जवाबदारनि खे गिरफ़्तारु करे मगवियुनि खे बाज़ियाबु करायो वञे ख़ैरपुर पुलिस चेतूमल जे अॻवा में मुलविस ॾुहारी खे पुलिस मुक़ाबले में फुल फिराई करे छॾियो एस एस पी ख़ैरपुर जे पीआरओ हिकु प्रेस रिलीज़ जारी कंदे ॼाणायो आहे त बबरलो थाणे जे एस एच ओ ऐं ए एस आई खे ॻुझो इतलाह मिलियो त चेतूमल अॻुवा केस में घुरिबल डुहारी पल माइनर भरसा नेशनल हाईवे ते कंडोह जे इरादे सां मौजूदु आहिनि जॾहिं त निशानदेही ते टीमूं पहुतियूं त मुक़ाबिलो थी पियो मुक़ाबले दौरान ॾुहारी राब मीराणी मारिजी वियो मारिजी सखर मां अॻुवा थी वियल साहिल कुमार ऐं ख़ैरपुर में अॻुवा थियलु चेतूमल जे अॻु वरण वाकिअ में, में मुख्य जवाबदारु हो सिंध सभा पारां खंभे गुम क़ौमी कारकुननि जी आज़ादी लाइ एतिजाजी तहरीक हलंदड़ु आहे एतिजाजी तहरीक जे सिलसिले में कराची प्रेस क्लब का आॾो काल बि अलामती बुख हड़ताल कई वेई जॾहिं त बुख हड़ताल दौरान नारा हया विया त खंभे गुम कयलु सिंधी सियासी कारकुननि खे आज़ादु कयो वञे खंभण गर्दी बंदि कई वञे सियासी कारकुननि खे खंभे हुननि ते कूड़ा केस महण वारो सिलसिलो बंदि कयो वञे जॾहिं त एतिजाज जी अॻुवाणी सिंधी इनाम करे रहियो हो, हो। टंडे मोहंद ख़ान भरिसां ॻोठु किरड़ गाहू जे दर्जन ऐं पुलिस जे जातियुनि ख़िलाफ़ु एतिजाज मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई उन मौक़े ते ॻोठाणनि अली महंद गाहू गुलाम महंद गाहू अली नवाज़ गाहू ऐं ॿियनि मीडिया जो दाईंदे चयो त असांजे ॻोठ जे, जे हिकु ॾोहारी ज़ाहिद जी, जी गिरफ़्तारी जी, जी आड़ में पुलिस चढ़ायूं करे ॻोठाणनि जो जीअण जंझाल करे छॾियो आहे शरीफ़ ॻोठाणनि खे गिरफ़्तार करे हिरास करणु रोज़ जो मामूलु बणियलु आहे जंहिंजे करे सख्त परेशानी में मुब्तलासाज़ जाहद नाले डुहारी से कं भी किस्म जो को वास्तु ना है। अड़ा बयान दियन बावजूद पुलिस बिना जवाब के तंग कर रही है जरासर नाइंसाफ़ी है इख्तियारियों नोटिस वी असें इंसाफ कदम खड़न कंदकोट भरिसां ॻोठमुंद मुसाखान खोसो वेझूकारां जे इल्ज़ाम हेठि जवाबदार आफ़्ताब ऐं मुख़्तियार सब्ज़ो ई नौजवान अली मुराद खोसो खे क़तलु करे छॾियो जवाबदारनि पारां पंहिंजी भेण कुंजा खे बि क़त्ल करण जा इतलाह मिलिया आहिनि अॻड़ा भरिसां ज़मीन जे तकरार तां फ़ायरिंग औरत समेत ॿ ॼणा क़तल थी विया बहारोथाणो जी हद में खोड़ा ऐं शंबाणी बिरादरी जे ॿिनि धुरियुनि में ज़मीन जे तकरार तां झेड़ो अची पियो हथियारबंदनि जी फ़ायरिंग में रिटायर्ड फ़ौजी ज़ुल्फकार अली खोड़ो उर्फ रिशाद अली खोड़ो क़त्लु थी वियो जॾहिं त शंबानी बिरादरी जी धुर्जी औरत ज़ीनत ख़ातून ज़ाल नईम अहमद शंबाणी पिणु जहिड़े दौरान क़त्लु थी वई सिंझोरे भरिसां ॻोठु जाफ़रखान लेघारी मां नामलुम माण्हुनि खां खंभे गुम थियल हारी अॻवान मंज़ूर लगारी जी बाज़बी लाइसेंस वारसनि ऐं मक़ामी ॻोठाणनि प्रेस क्लब सिंझोरो अॻियां क़ाइमु कयल बुखड़ ताली कैम्प ते ॿिए ॾींहुं बि एतिजाज जी मुज़ाहिरो करे धरणो हयो जॾहिं त एतिजाज जी अॻुवाणी आलिम ख़ान लगारी ख़ैर मोहम्मद लघारी नवाज़ अली लेघारी वारस लेघारी ॿिया करे रहिया हुआ मलीर भरिसां मेमणगोठ थाणे जी हदि में क़ाइमु फार्म हाउस में नौजवान खे गोलियूं हणी क़त्लु कयो वियो जॾहिं त क़त्ल खे फुर दौरान मज़ाहिम जो रंगु ॾियण जी कोशिशि कई वई पुलिस ॿिनि जवाबदारनि खे गिरफ़्तार करे वरितो जड फार्म हाउस से नौजवान जुबैैर के कत्ल कर चोरी जो रंग दियण की कोशिश कई वही बलूचिस्तान में बरसात एक भेरों हर तबाही मचाए छदी है सूबे के टेवी जिले में वसकारे सब मुख्तिफ़ वाकिन हादसों के नतीजन में बिन बार समेत पंज जणा फोत थी व्या जड़ें तो के सिंध सा गढ़म रस्ता ट्रैफ़िक लय बंद सिंध सरकार ख़दशा ख़तमु न थियण जी सूरत में आदमशुमारी जा नतीजा रद्द करण जो ऐलान करे छॾियो आहे वॾे वज़ीर मुरादली शाह वफ़ाक़ी वज़ीराहसन इक़बाल खे ख़तु लिखियो आहे जंहिंमें हुन वाज़े तौर ते पैगाम ॾिनो आहे त ख़दशा ख़तमु न थिया त आदमशुमारी जा नतीजा हुकूमत ऐं सिंध जे शहरनि लाइ क़ाबिले क़बूलु न हूंदा पंहिंजे ख़त में वॾे वज़ीर रथाबंदी वारे वज़ीर खे चयो आहे त तव्हांजी अॻुवाणी में थींदड़ डिजिटल आदमशुमारी उन्हनि तालकनि में टीह अप्रैल ते ख़तमु कई पई वञे जिते आबादी आदमशुमारी दौरान हिकु महसूसु सतह ते अची वई आहे असांखे उन्हनि तालकनि में आबादी फरीज़ करण जे फ़ैसिले ते सख़्तु ख़दश आहिनि ख़तमे चयो वियो त जेकड॒हिं अहिड़े क़िस्म जो बैंच मार्क आलमी तौर ते लागू थिए थो त आदमशुमारी कराइण जी ज़रूरत न हुई छो त आबादी में वाध जो अंदाज़ो उन मयार जे बुनियाद ते सवलाई सां लॻाए सघिजे थो वज़ीराज़म शबाज़ शरीफ़ ऐं परॾेही मामरनि बाबति मामलती वज़ीर हिनारबानी खर जी परॾेह पॉलिसी बाबति अहम ॻाल्हि ॿोल जी रिकॉडिंग लीक थी वई आहे डिस्कोर्ड लीक्स जे दस्तावेज़नि में वज़ीराज़म शबाज़ शरीफ़ ऐं हिना रबानी खर जी आमरीकी लाॻापन बाबति ॻाल्हि ॿोल साम्हूं आई आहे अमरीकी अख़बार वाशिंगटन पोस्ट मूजिब पाकिस्तान जे वज़ीराज़म शबाज़ शरीफ़ जी ॻाल्हि ॿोल रूस ऐं यूक्रेन तक़रार ते गॾियल क़ौमनि जी वोटिंग बाबति आहे लीक थियल दस्तावेज़नि मूजिबि हिना रबानी ख़र यूक्रेन वारे तक़रार ते अमरीकी ठहिराउ जी हिमायत में वोट ॾियण जी मुख़ालफ़त कई हिना रबानी चयो त पाकिस्तान खे उल्ह खे ख़ुशि करण खां पासो करणु घुर्जे दस्तावेज़नि मूजिबि अमरीका सां स्ट्रैटेजिक पार्टनरशिप क़ाइमु रखण वारी ख़ासि चीन सां असली स्ट्रैटेजिक पार्टनरशिप खे कुर्बान कर करे छॾींदी हिकु सलाहकार वज़ीराज़म खे मशवरो डि॒नो त क़ारदा जी हिमायत करण सां रूस सां वापारु ऐं तवानाई जा मुहिदा ख़तिरे में पइजी सघनि था ऐं ठराउ जी हिमायत पाकिस्तान जी पोज़ीशन में तब्दीली जो तासरु ॾींदी अमरीकी अख़बार मुजिबि पाकिस्तानी इख़्तियारनि लीक थियल दस्तावेज़नि ते तबसुरो करण खां इनकार करे छडि॒यो आहे हीअ असीं ख़िदमत में पेश करे रहियासीं ख़बरूं इन ते ई प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया जो वक़्तु पुॼाणी ते पहुचे थो पंज मेज़बान हबीब लॻारी खे ॾींदा इजाज़त जॾहिं पेर तॾहिं ख़ैरु